गंदा बात कर ले एथी पर ठेला पर गरे ना ठेला ना परी बबुआ तू ले कहीं से गाड़ी मारा तरह गाड़ी में ठेला भइल भाई ना भइल हम जानते नहीं ना भइल बोला बेहुदा कहीं का देखो बनो मत तारा के भूमिहारवा कहीं तो तारा कैसा लागी बताओ हे तरी पगला जाता रहे जैसे गावता नहीं नु वो गरी हॉगीज पहन के पहले दौड़त हो बहुत जगह में हद हो जाता भाई मारो कुछ हो जॉन बोलो लंगड़ जी कहो चाहे लंगड़ भैया कहो ई चली हाँ नीचे से बावे तरह में एगो वो कहता कि लंगड़ के माई की कृपा ना रही तो हिसनी काटत काटत लइकन के सिखाओ अपना बेहुदई बात मत बोले लो लइकन कुर्सी लगावा कहना बढ़ाओ बेंजू तू ना हाय बॉक्स ने का बोलत भैया पैसा लेके ना जब ओकरो से दंड खोजता नहीं हम तहारा वाला के 50 नंबर मिले तो हमरा चुटकुला के 90-99 मिले हमरा यह मत महाराज छोटा सामान लगैले बड़ा मोटा जो होता नहीं गरगोजे कथी करने पड़ते भाई अब समय तो मैं कहे का नहीं कहे 10:30 में हम बंद कर दे रहे हैं 10 से 10:30 आधा घंटा हम बताओ 12:10 को दे लो कितना टाइम घिंचता रहो इतना टाइम तक के द्वारा पर मालो गुरु ना घिंचले सावरिया सावरिया निकती से हमारा सुनील भैया पुरस्कार देने हैं हम बार बार प्रणाम बा रुपेशो भाई आयल बने निकती से रितेश भैया अच्छा धनंजय पांडे जी के नाम पर पुरस्कार है बार बार हार्दिक अभिनंदन सामरिया रे कि अब सांदरना एगो छोटा सा अध्यात्म गीत का पहले दो लाइन के आई लॉय हमारा गायत्री बाबा के पिताजी स्वर्गीय सिंहासन ठाकुर जी के गावल रहे गायत्री बाबा गावल 40-50 साल पहले कि गंगा किनारे मोरा गा एक कान्हा घूमले वही एक के पवन सिंह ताजा कर दिले हम कैसे 30 बरस के नीचे लोग जे लय नहीं सुनले पहले से बुझाई लेकिन नए गवले बाड़े ना गवलर ले हम कि कच कच मारो दारुआ पियर फराकवा का जाने कैसा रहली आंख के इशारा से मार जाए धीरे से ऐसे आ उ कच कच मारत रहली कचकचा के का जाने भक्त सुनले रहली का जाने उ कि हमरा कहे बा मानो तो रूम रूम में बसा लो बसाओ काहे को नहीं हो कि रूम रूम में बसल बाड़े राम दुख तमाम हरि है रूम रूम में बसल बाड़े राम दुख तमाम हरि है रूम रूम में बसल बाड़े राम दुख तमाम हरि है
हल्ला यादव जी चाचा हमारे के पुरस्कार दिल बने हजारों हजार रुपए के भैरगुनाथ चाचा फिर हमारे के पुरस्कार दिल बने कमेश्वर चाचा व्यास जी भी पुरस्कार दे रहे हैं हार्दिक प्रणाम करते हैं बेंजू वाला कहत रखी एक बीता के बारे है कोरा के अच्छा हे लेको एक घंटा की एक बीता के बारे आ तहार नाल बदक जी त दू लोगी के बारे ना ई मर देत नहीं ई कौन बात बा चियर ई बाबू भगवान के बनावल बॉडी है एहिंग अष्टावक्र देख के अष्टावक्र के स्वर्ग के अप्सरा लो जे बाबा आठों अंग से टेढ़ रहले नु डोलत जात रहले तो स्वर्ग के अप्सरा लो हंस दियल बाबा ई मॉडल के तो दे हमने के आज पहला बार देखा था नहीं जा एक बार गुरगुरइले दोबारा हंसलू तेबारा कहले कि जा सो रखैल हो जा सो बाबा अप्सरा हो जाई का शराब देहनी गलती हो गेल बाबा बुझाइल ना नया उम्र बा कहले कि जा सो रखैलो बनबू सो तो पहले एगो राजा के जब तहनी के केहू ना रही ओकरा के कृष्ण जी मार दी हैं तो तहनी के 16,100 बाड़ू सौ गोड़ धरबू सौ तहनी से बियाह हो कली है कृष्ण जी के 8 गो महारानी रहेलू आ 16,100 एक्स्ट्रा प्रंग ज्योतिषपुर के राजा रहे भौमासुर जकरा के नरकासुर भी कहल जाला 16,100 राजा लोग के हरा के आ वो लोग के लड़की अपहरण क के जेल में डल रहे कि 1 लाख लड़की होइए सो तो एक दिन बियाह करो उहे कृष्ण जाके मरले तो हंसल ना जा ज्ञानी रहब त राजा जनक जी अष्टावक्र के 8 वर्ष के उम्र है तो अपना सिंहासन पर बैठा के आ नीचे बैठ के ज्ञान लेले आ तारा सुमिरन गावत रहो गणेशो जी से बेसी लंगड़े के नाम लेता रहो हो खब मर के फेरे जा जन्म ले बाली ये मैटर है बा देवता लो से बेसी हमार नाम तारे को हम नाम धोई ना बाकी तू मान सकल लो प्रेम से जो हली तो दर्शन देखई है ओबरी रहिया निहरली सबरी दर्शन देखई है ओबरी रहिया निहरली सबरी रहिया जो हेली सुबह सा दुख तमाम हरि रहिया जो हेली सुबह शाम दुख तमाम हरि रतन बाबा कमेटी की ओर से पुरस्कार हमने के 500 रुपया फिर हमारा पंकज भैया हजारों हजार रुपया लुटा रहल बानी भोला दानी बनौले रही कमेटी बन रहे एक से एक कलाकार लोग आवे कुछ नागा साहनी जी जहाँ कहीं भी हुई टीमल यादव जी खो जाता नहीं काहे कथी दुकान पे आई नमकीन भीतरी से लॉक कर लेबलो नमकीन गिलास बहुत बहुत पुरस्कार आइल बाटे भगवान बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहे तो जे कोई भक्ति भक्ति में पावल शक्ति देखो रही डावा तो जे कोई भक्ति भक्ति से मिलल शक्ति जे कोई भक्ति भक्ति से मिलल शक्ति मेन माइक तो पा जाता साज बाई तो तने करके और थोड़ा सा हल्का बेस देके उठा दिया और जे कोई भक्ति भक्ति से पावल शक्ति वो भक्ति के देन हो पैसा लियो के गावता है तो वो भक्ति में सुतनी भर मेहंदी बांटे वाला के हाथ में मेहंदी नहीं छपाई तो लाल हो जाला और बिन करेले बिसराम दुख तमाम हरि और बिन करेले बिसराम दुख तमाम हरि
भगती में शक्ति कितना हो। आज हमार प्रसंग रामायण के 6 कथा है। राम विवाह हर साल सुनता नहीं सब है। दुर्गा जी महिषासुर के मारे खातिर होइली। बाकी भगती में पावर कितना है। दुर्गा जी के नाम बोलबा, रतन बाबा बोल रहनी कि वहां के नाम बोलबा। अब भगती के पावर का हर सबके प्रसंग में यह सुनाई थोड़ा देर में। अब प्रसंगों में मजा आई। लयदारी में चुटकुला तो बोल जाना बेरा दुनिया के मालिक भगवान राम रावण पद को के अयोध्या लौट गईले। राम राज चल। राम राज माने का होत रहे, केहू दुखिया ना रहे, केहू के दुख ना होखे, अकाल मृत्यु किसी की नहीं हो सकती है। राम राज के मुख्य नियम रहे दुगुई। हनुमान जी कहने के प्रभु सब हो हवा गोइल, रावण मरायु गोइल, अयोध्या के केहू दुश्मनु लौकत नहीं खेओ। हमरो और सेवा कर बहुत दिन भइल बा। तनी मन में लालसा बा, तनी माई अंजनी से जाके हम भेंट होके होई जा। बल्कि उड़ के ना जाई, घूमत सारी जवारी लो से भेंट करत जाए। ठीक ठीक जा। कल एगो बात बाज ले कुछ मंगले नहीं की। हमरा के इहे वरदान दी प्रभु जी कि और नाम जे जपत होखे ओकरा पर और हथियार काम ना करे। एक कहले त हम भगत लोग थोड़े मारो जे जपी ओकर पर हथियार काम ना कर जा। हो गेल नु जी हम चलता नहीं। आइए ने प्रभु राम हनुमान जी के गोइला के बाद एगो जलसा के जुटान के लिए देश विदेश के नरिस लो जुटता जाओ। हर जुटनवा ना हर जी अवधा में कोइले कि राम जी अवधा में कोइले। अरे जुटनवा ना हर जी अवधा में, जुटनवा ना हर जी अवधा में कोइले। गोकुल पशु आहार निवासी मोड़ नवारी मोड़ प्रोप्राइटर राम बाबू सिंह जी हार्दिक प्रणाम। पुरस्कार दल में बहुत बहुत हल्का तो ठेका सुनात नहीं हमर तो पाए। जुटानवा ना हर योद्धा में कोइले के जुट रहे देश विदेश के जुटल नरेश हो। त देश विदेश के जुटल नरेश हो। देखी देखी खुशी भइल बाड़े अवधेश हो। देश विदेश के जुटले नरेश हो। देखी देखी खुशी भइल बाड़े अवधेश हो। तो देश विदेश का राजा नवाना हर जी अवधा में कोइले। और जुटनवाना हर जी अवधा में, जुटनवाना हर जी अवधा में कोइले। मैनवा तो नहीं उठा दी भैया ऑपरेटर साहब। भाई तो साउंड वाला सब बोलता रहे वे तो कि यह सटा कोइले वाला साउंड वाला को दिमाग खराब कर जहां बेटा करता है। कहां तार दिमाग खराब होले ठीक है तो रोला पागल तो भइल ना। बहुत बहुत पुरस्कार आइल बा। अर्जुन कुमार कश्यप जी राजपुर मोड़ से हार्दिक शुभकामना बा। वही में त्रिविक्रम राजा काशी के राजा रहले। काशी नरेश त्रिविक्रम पर धरले बड़े तो काशी हमनी के धरती में ना गिनाल। बनारस के ये हमनी के वेद शास्त्र में लिखल बा कि शंकर जी अपना त्रिशूल पर बसौले बड़े स्वयं ओजा विराजमान रहले। शंकर जी वही काशी के राजा त्रिविक्रम आइल बड़े तले बीड़ा बजावत हरि गुण गावत नारद बाबा तो ले लो कि बीड़ा बजावत तो बले नारद बाबा आ गइल। बीड़ा बजावत तो बले नारद बाबा आ गइल। देखल त्रिविक्रम तो सिर के झुका गइल। देख त्रिविक्रम जी सिर के झुका गइल। विक्रम राजा सिर के झुका गई। वेदव पुराण के बतिया और बिन गीत में गा गई। वेदव पुराण के बतिया और बिन गीत में गा गई। नारायण नारायण बाबा गोल लगनी। अरे त्रिविक्रम तू हूं जुटल बढ़ाई जा। महान हो काशी के राजा हो। एगो खेला कोई